चुप रे साले, नहीं तो ज्यादा बकर बकर करबे ना तो लोढ़ा में फेंक के मारिहों त मुड़ी फूट जाही तोर। ये ले ले, कतेक मुड़ी फोरइया हे त फोर। अब ले ना गा, फोर ना गा। अब फोर ना गा मुड़ी ला, का देखत हस? कोन हे, कोन हे गा मोर बेटा के मुड़ी फोड़त हे ना? ये दे, ये दे बाबू ताय। कस गा, धान लुए बर तोर जांगर ह नइ चलत हे, अउ बड़का लइका के मुड़ी फोरइया आए हस तैं ह। अरे सारे डौकी, ए सारा ठेमना काय कहत हे मोला, तेन ला पहिली सुन ले, तेकर ले बखानबे मोला। ये छेदरी के दाई, अरे कहाँ डहर हस वो? चल ना धान लुए जाबो, सफा धान ह कड़कड़ ले सुखा गे हवय। फेर तोला काय होगे गा? जब देखबे तब कांव कांव नरियावत रहिथस। पूरा डोली के धान ह लुए के लइक होगे हे, तोर आँखी नइ दिखत रे सारा डौकी। ओतका दिन ले तैं का फुगड़ी खेलत रहे, आज सुरता आवत हे तोला? देवारी तिहार के उतारा मारत रहे वो मोर पहाड़ी मैना। गड़ौना नहीं तो खेप खेप ले दांत ल झिन देखा, नहीं तो सफा दांत ल साबर म टेस के टोड़ देहंव। बड़ा उतारा मरइया आए हस तैं ह। दारू पियाई म ना तैं पूरा बिगड़ गे हवस, एक ठा काम बूता ल ढंग से नहीं करत हस आजकल। बह रे सारा डौकी, मोर सामने में तो ज्यादा तिरिंग ताड़ंग झिन कर। बता देथंव मैं तोला, हाँ, दारू के पैसा ल तोर ददा ह नहीं दे, मैं खुद अपन दम में कमा के पिए हंव। अच्छा जी, सफा पैसा ला त अकेला तहीं कमाए हस, है ना? मैं तो घर में घुसरे घुसरे घरघुंदिया खेलत रहे हंव, है ना? बिहन्ने बिहन्ने ले ज्यादा नखरा झिन देखा, सोज बाय बासी ल धर अउ चल खेत कती, धान लुए बर जाबो। भात साग ह चुरेच नइ हे, का थोथना ल धर के जाबे? त बिहन्ने ले काय करत रहे रे सारा बन कुकरी? बिहन्ने ले उठ के भात बासी नइ रांध डरे रहिते रे? अहा, अहा, बिहन्ने ले मोर निपोर नइ उठय, अब्बड़ जाड़ लगथे। बह रे सारा डौकी, तोर त अब्बड़ नखरा हे रे। चद्दर ल चार भांवर लपेट के ओढ़े रहिते त कहाँ के ठंडा रे? साले जांगर चोट्टी। बह गा आइंस्टाइन के औलाद, सेटर ल का का कहिथे, पोछा मारे बर बनाए हवय, त चद्दर ल ओढ़हूं मैं ह। चुप सारा, ज्यादा चेपर चेपर झिन कर, सोज बाय चल धान लुए ला। तैं ह तो बड़का कमइया बने हस ना, त जा ना अकेल्ला धान ल लू लेबे। एती आके बड़र बड़र करत हस। अरे हूं, जावत हंव, तोरे असन जांगर चोट्टी नइ हंव, बने साग भात ल लउहा रांध के लाबे अउ। काम धाम म तो ठिकाना नइ हे, साले ल मुंह चलाए म तो फर्स्ट क्लास हवय। फेर तैं काय काय गोठियाथस मोर बारे म? मोर सास के कसम खा के कहत हंव, बन कुकरी, तोर बारे म कुछु नइ केहे हंव वो मैं ह। त गड़ौना नहीं तो मोर दाई के कसम काबर खात हस? अपन दाई खा ना। अरे वो सब बात ला छोड़, ए टूरा छेदरी कहाँ हे साले ह, तेन ला बता तो। मैं ह का जानंव टूरा कहाँ गे हे तेन ला, तोर टूरा हे तैं जान। एतका जड़ जवान लइका, खेती खार के एक ठा टेंशन नइ हे एला। कहाँ डहर मरे गे हे साले टूरा ह तेन ला। असो मोरो बिहाव करा दे गा, नहीं त धान लुए जाए बर पड़ही। ए साल मैं धान लुए बर नइ जांव, बिहाव करहूं। अबे ए दूल्हा डउका, एती देख रे, एती। जी बाबूजी, क्या हो गया, बताइए। सोज बाय छत्तीसगढ़ी में गोठियाना होही त गोठिया, नहीं त लोढ़ा में फेंक के मारहूं रे साले। अब तोला काय होगे गा मोर ददा, बता ना गा। कहाँ गए रहे बे साले लफाड़ू? बांटी खेले बर तो गए रहे हों गा गांव डहार। बह रे साले, धान चाउर ह सफा लुए के लइक होगे हे साला, तैं बांटी खेल। मैं नानचक रहे हों तब ले तैं मोर करेजा म बान मारत हस बाबू। बह रे साले, भोक्सिंगे भोक्सिंग मारत हों त सात भाग जही तोर, नानचक गोटी म फेंक के नइ मारे हों तैं बान मारत हस कहत हस। मोर कहे के मतलब मैं नानचक रहे हों तब ले तैं खिसियात हस मोला। त काबर नइ खिसियाहूं रे साले, मोरे लइका मोइल तनियात हस तैं ह। अब मैं बड़े जनिक बाढ़ गे हंव बाबू, अब तोर बात ल नइ सुनंव मैं ह। त काकर बात ल सुनबे बे, अई तैं ह? न तो मैं तोर बात ल सुनंव, न तो दाई के बात ल सुनंव। त काकर बात ल सुनबे रे साले तैं ह? अच्छा, अपन डौकी के बात ल सुनबे तैं ह। अरे, तैं कइसे जानेस बाबू? चुप रे साले जोजवा, तैं नानचक रहेस ना, तब ले तोला झुनझुना ल बजा बजा खेलाए हंव रे साले, सब मया दुलार ल भुला गेस रे। झुनझुना ल बजा बजा खेलाए हस त का निपोर उखाड़ रे, हमरो लइका होही त हमू मन खेलाबो झुनझुना ल बजा बजा के। अउ तोरो बाबू ह तो तोला खेलाए होही झुनझुना बजा बजा के। तैं नानचक रहेस न रे, त पसिया ल पी पी के पेट ल भरत रहे रे, अउ तोला भात खवात रहे। ओह तोर गलती हे का बाबू, भात ल बढ़िया खाए रहिते, पसिया ल हमन ल पिया दे रहिते। अउ फेर अब हमर सरकार ह तो फ्री में चाउर देथे हमन ला। चुप रे साले, नहीं तो ज्यादा बकर बकर करबे ना तो लोढ़ा में फेंक के मारिहों त मुड़ी फूट जाही तोर। ये ले ले, कतेक मुड़ी फोरइया हे त फोर। अब ले ना गा, फोर ना गा। अब फोर ना गा मुड़ी ला, का देखत हस? कोन हे, कोन हे गा मोर बेटा के मुड़ी फोड़त हे ना? ये दे, ये दे बाबू ताय। कस गा, धान लुए बर तोर जांगर ह नइ चलत हे, अउ बड़का लइका के मुड़ी फोरइया आए हस तैं ह। अरे सारे डौकी, ए सारा ठेमना काय कहत हे मोला, तेन ला पहिली सुन ले, तेकर ले बखानबे मोला। नानचक लइका काय कर डरिस तोला, बिचारा अभी गली कति ले बांटी खेल के आथे, अउ तैं ह बड़का ओला मुड़ी ल फोरिहंव ओकर कहत हस। अरे मोरो बात ला सुन ले रे सारा डौकी, तोर राजा बेटा हे ना, बिहाव करहूं कहत हे रे। अरे बेटा, तैं बिहाव करहूं कहत हस रे? हाँ हो ना दाई, करहूं कहत हंव। अरे बेटा, तोला मैं संझा बिहान अंगाकर रोटी खवात रेहेंव रे, बना बना के, तेन ला भुला गेच रे, अब बिहाव करहूं करत हस। रात दिन अंगाकर रोटी खा खा के असकटा गेंव वो, ते पाय के अब कुकरी मछरी रंधइया डौकी लानहूं कहत हंव। त मैं ह तो तोर बर कुकरी रांध दुहूं रे रोगहा, ओकर बर काय डौकी लाबे? तैं ह निपोर एकदम चिप्पुर कर देथस तेहा। सुसवा सुसवा खाथंव, खाए घला नइ सकंव तोर रांधे ला। ले सुन ले तोर टूरा के गोठ ला, साले के एतका जड़ बाढ़ गे खा खा के तोर रांधे ला, अब चिप्पुर कर देथस करत हे। चुप ना गड़ौना नहीं तो तैं ह, मैं तो गोठियावत हंव ना। ले रे मोर राजा बेटा, एदर ले चिप्पुर नइ करंव, मिर्चा ला कम डारहूं। ठीक हे रे भाई, त अउ कोटना म पानी थोड़ी भरवाबे त तैं मोला। त दू बाल्टी तैं पानी भर देथस गड़ौना, नहीं तो तेतके म तोर जांगर खिया गे रे। हाँ, मोला जियान परत हवय, मैं बिहाव करिहंव त मोर डौकी कोटना म पानी भरही। देखत हस रे, सारे टूरा गोठ ला, नानचक नइ हे, अउ छुरिया कस गोठ चलत हे एकर। तैं तो चुपे रहि गा, मैं तो समझात हंव ना। सारा मारत हंव झापड़ मन त बड़का समझइया आय ते सटक जही तोर। अरे चुप, गड़ौना नहीं तो। अरे बेटा, तैं चिंता झिन कर, कोटना के पानी ला ना तोर बाबू ह भर दिही। वाह रे साले हो, कोटना म पानी मैं भरिहंव त खेत के धान ला तोर ममा दाई ह लुए जाही रे। वो दे देख दाई, बाबू पानी नइ भरंव कोटना म कहत हे। अब तो मैं बिहाव करबेच करिहंव। हव कहि देते त काय निपोर तोर जाती चाही। लइका ह जम्मो तोरे मारे बिगड़े हवय। वाह रे साले, हव कहि दहंव त जियत भर कोटना म पानी तैं मोला भरवाबे। ओ तो तैं हव कहिबे तभो, नइ कहिबे तभो तोला कोटना म पानी भरेच ला लगही। अउ नइ भरबे तैं ह त मैं जात हंव मइके। अकेल्ला तैं रहिबे घर म अउ धान ल लूबे। अरे नहीं, नहीं, नहीं वो दादा, मत जा तैं मइके सही के, सफ्फा डोली बांचे हे लुए बर। त सोच भाई, कोटना म पानी भरे बर हव कहि, नहीं तो जातेच हंव मैं अपन मइके। अरे भरहूं वो पानी भरहूं। ओ दे रे टूरा, तोर ददा ह भरही पानी। ले त ठीक हे, लेकिन मोर एक ठन शर्त हे। अब का शर्त हे रे साले नहीं तो? ओए दे देख दाई, बाबू फेर गारी देथे मोला, अब तो मैं बिहाव करबेच करहूं। तैं तो चुप गा गड़ौना नहीं तो। टार साले ला, मोला का करे ला मरव तुमन? ले बता बेटा, का शर्त हे रे तोर? मैं ह कुछु काम बूता नइ करंव, सब काम बूता ल तुमन करिहा, अउ एको ठन मोला बूता करवाहा त मैं बिहाव करिहंव। हव बेटा, सब काम बूता ल हमन कर लेबो रे। ले त ठीक हे, तुमन खेत खार कति जावा धान लुए ला, अउ मैं गली जाथंव बांटी भौंरा खेले ला। देखे गा कइसे मनाए हंव टूरा ला, नहीं त मात गे रहिसे बिहाव करे बर। ले चल अब खेत कति धान लुए जाबो। चुप साले, अइसने कोनो मनाथे, अई? जा अकेल्ला लुबे, मर। महूं जाथंव गली कति। सोझ बाय खेत कति धान लुए चल, हंसिया ल धर के, नहीं ना त महूं अपन मइके चल दुहूं। साले नहीं तो जब देख तब मइके चल दुहूं, मइके चल दुहूं करत रहिथस। ले जात हंव मैं खेत कति, हंसिया उसिया ल धर के आबे। तैं नइ मरबे त कोन मरही, अई? सुघर हार्वेस्टर म लुवा डरते, दाना ल धर के गदगद ले घर म लाते त कहां पाबे? धान ल लू रे, टोर रे, मीस रे, कुटवा रे। ले चल दई, महूं जांव खेत कति।